नगरिया पटना बा देवाना ढोरी चटना बा देवाना ढोरी चटना बा। भोजपुरी गायक चंदन चंचल के एगो गीत जौन टीम फिल्म के यूट्यूब चैनल से रिलीज भइल बा, जौना एल्बम के नाम बा देवरा ढोरी चटना बा। यह गीत के लेके काफी ज्यादा भोजपुरी संगठन, अश्लीलता मुक्त संगठन काफी ज्यादा एक्शन मूड में नजर आ रहल बावे। हालांकि ये गीत काफी तेजी में वायरल हो रहल बा, लेकिन यह गीत के डिलीट करवावे पर अब अड़ चुकल बा भोजपुरी संगठन, अश्लीलता मुक्त संगठन। इहो पेशकश कैले बा भोजपुरी संगठन जौन भी बावे कि एगो भाभी एगो देवर के संबंध माँ और पुत्र के समान होला, यानी कि मातारी और बेटा के समान होला। हालांकि यह गीत के माध्यम से चंदन चंचल जी काफी ज्यादा अश्लीलता फैलावे के प्रयास कर रहल बारन। ऐसे समाज पर आवे वाला समय में काफी ज्यादा बुरा असर पड़ी। यह बात लेके चंदन चंचल जी पर काफी ज्यादा दबाव भी बनावल जा रहा बा कि यह गीत के जल्दी से जल्दी यूट्यूब चैनल से डिलीट करवा दो। हालांकि का गीत डिलीट हो पाई कि ना हो पाई, जैसन भी अपडेट आई रोड़ा सभे के बीच हम लेके आई, तब तक खातिर रोड़ा सभे के खबर न्यूज कैसन लागल रोड़ा सभे कमेंट बॉक्स में जरूर बताई। और साथे साथे भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, साथ साथ वीडियो के ढेर सारा लाइक कर दी और ढेर सारा शेयर करें। धन्यवाद।